बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद। आज हम अपने दोस्तों के साथ रावलपिंडी से 1 घंटे की मुसाफिर तय करके इस्लामाबाद के एक ऐसे जगह पर आए हैं जहां पर पूरे पाकिस्तान भर से अक़ीदतमंद लोग ज़ियारत के लिए आते हैं। इस जगह का नाम बरी इमाम है और यहाँ पर हज़रत बरी इमाम का रोज़ा अक़दस वाक़ई है। खसूसियात हैं तो इसमें जो अवलिन खसूसियात और इस जगह की खसूसियात में से कि बहुत खूबसूरत जगह है पाकिस्तान का, क्योंकि इस्लामाबाद वैसे पाकिस्तान का बहुत खूबसूरत जगह है और साथ साथ यहाँ पर ये जो एरिया है यहाँ पे खूबसूरती के साथ साथ हज़रत बरी इमाम का जो दरबार है इस वजह से इसकी खूबसूरती ज़्यादा बढ़ जाती है। आप ये देख सकते हैं कि बहुत ही खूबसूरत इन्होंने रोज़ा बनाए हुए हज़रत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जो है रोज़ा मुक़द्दस की तरह ही उसी शेप के मुताबिक इस रोज़े को नया उन्होंने बनाया है, तो इस वजह से ज़्यादा खूबसूरती यहाँ पर बढ़ रही है और पूरे पाकिस्तान भर से लोग यहाँ पर कसीर तादाद में यहाँ पर तशरीफ़ लाते हैं मोमिनीन, और यहाँ से वो अपने मुरादें लेके आते हैं और यहाँ पर दुआ करते हैं और रब करीम उनकी दुआओं को हज़रत बरी इमाम के उसके वसीले से जब दुआ करते हैं तो बरी इमाम के सदक़े में उनकी दुआएँ कबूल होती हैं। यहाँ पर 24 घंटा नियाज़ और लंगर का अहतमाम किया जाता है जो मकामी ट्रस्ट है बरी इमाम सरकार के नाम से। तो यहाँ पर ये रात को यतीमों, मिस्किनों और गरीबों के लिए यहाँ पर सब खानों का और तमाम का अहतमाम भी किया जाता है, और साथ साथ दिन भर जो आने वाले मुसाफिरीन हैं, आने वाले मोमिनीन हैं, उनके लिए यहाँ पर खुसूसी लंगर का अहतमाम भी किया जाता है। आज हम सबसे पहले यहाँ हज़रत बरी इमाम के दरगाह में मौजूद है। इसके बाद इंशाअल्लाह हम थोड़ी सी देर बाद हम यहाँ से रवाना होंगे। हज़रत बरी इमाम सरकार जहाँ पर चिला काटते थे वो जो गार और इस जगह का नाम लोदंदी है, बहुत ही खूबसूरत एरिया है, तो हम इंशाअल्लाह वहाँ के लिए रवाना हो जाएंगे। रास्ते में हम मुख्तलिफ़ किस्म के अफराद से भी मिलेंगे जो पूरे पाकिस्तान से यहाँ पर लोग आते हैं, उन ज़ायरीन से भी हम गुफ्तगू करेंगे। इस हवाले से हम उन दानिशमंदों से भी पूछेंगे कि जो इस फ़लसफ़े को बयान करे कि किस तरह से हज़रत बरी इमाम तबलीग करते थे और किस तरह से उन्होंने इस दीन को पहुँचाने में अपना कलीदी किरदार अदा किया है। यहाँ आने का मकसद है इंस्पायरेशन लेना, अल्लाह के नेक लोगों से इंस्पायरेशन लेना और अपने अल्लाह से जुड़ जाना। जी हम इस वक्त लोदंदी पहुंच चुके हैं और कुछ लम्हों बाद, कुछ ही देर बाद हम यहाँ पर बरी सरकार के जो है चिलागाह है वहाँ पर पहुँचेंगे। हमने बहुत सी मसाफत तय की है नीचे से, जो यहाँ पर उनका मज़ार है तो वहाँ से यहाँ तक बहुत ज़्यादा फासला है, और जो अक़ीदतमंद पूरे मुल्क भर से यहाँ पर आते हैं उनके लिए कोई दुश्वारी नहीं होती, क्योंकि वो एक अक़ीदे के साथ आते हैं तो यहाँ पर उनके लिए कोई मुश्किलात का सामना नहीं होता। तो हम भी आके मुसाफत तय करके यहाँ पर पहुँचे और इंशाअल्लाह कुछ ही देर बाद हम यहाँ से जो चिलागाह है और यहाँ पे जो गार है जहाँ पर हज़रत बरी सरकार इबादत किया करते थे वहाँ पर पहुँचेंगे और इंशाअल्लाह हम आप लोगों को भी साथ साथ बताते चलेंगे। देख सकते हैं कि हम इस वक्त लोदंदी की तरफ रवाना हैं। ये आप जो देख रहे हैं ये परी की शक्ल बनी हुई, जब हज़रत बरी सरकार यहाँ पर इबादत कर रहे थे, चिला काट रहे थे, उस वक्त एक परी यहाँ पर आए तो वो हज़रत सरकार की कुदरत की और उनकी वजह से अभी ये परी की शक्ल अख्तियार कर, ये थे आप निशानात देख सकते हैं। तो ये एक परी की यानी यहाँ पर ये इस पत्थर के साथ वो मसह हो चुके हैं और ये आप हिस्ट्री देख सकते हैं। जी दोस्तान, एक लंबी मुसाफिर तय करके हम इस वक्त लोदंदी पहुंच चुके हैं और अभी हमने लंगर
کھائے ہیں اور لنگر کھانے کے بعد ہم جہاں پر غار جو چراگاہ ہے مین چراگاہ جہاں پر حضرت بری سرکار چلا کرتے تھے اس جگہ پر ہم جا رہے ہیں. اور یہ آپ ادھر سے آپ کو دکھانے کا مقصد یہ ہے کہ بہت ہی خوبصورت سینری اس وقت جو آپ دیکھ سکتے ہیں پورے اسلام آباد کی یہ مرگلہ ہلز یہ آپ دیکھ سکتے ہیں. اور لوگ بھی یہاں پر چوک در چوک آ رہے ہیں یہاں پر زیارت کرنے کے لیے. اور انشاءاللہ ہم ابھی کسی سے پوچھیں گے کہ وہ ان کے کیا اظہار خیالات ہے یہاں کے حوالے سے. السلام علیکم. وعلیکم السلام. جی آپ کا کیا نام ہے؟ عاطف. جی عاطف بھائی آپ کہاں سے آئے؟ راولپنڈی سے. جی آپ راولپنڈی سے آئے تو آپ یہاں پر آج آئے ہیں تو آپ کے کیا احساسات ہیں؟ آپ نے کیا کیا چیزیں دیکھی ہیں اور آپ کو اس جگہ کی کیا چیزیں جو آپ کو بہت ہی خوبصورت لگی ہیں؟ نوجندی بہت خوبصورت لگی ہے اور بندروں نے بہت تماشا کی ہے. جی یہ اس جگہ کی خوبصورتی ہے یہ کہ یہاں پر بہت سارے بندر ہیں تو راستے میں جو لوگ یہاں پہ چیزیں لے کے آتے ہیں پانی وغیرہ تو یہ چھینتے ہیں اور بندر بھی خوب انجوائے کرتے ہیں ہمارے ساتھ. میں راجہ میسم عباس ڈسٹرکٹ جہلم سے آیا ہوں بڑی امام سرکار کی زیارت کے لیے. اور پہلے نیچے گئے تھے دربار پہ وہ سامنے آئے تھے اور اب اوپر آئے ہیں چراگاہ پہ. بہت زبردست جگہ ہے اور کہتے ہیں کہ یہاں پہ ہر دعا قبول ہوتی ہے. بلکہ ان کی جو اندر چراگاہ ہے وہ کافی چھوٹی جگہ ہے اس میں جانا تھوڑا مشکل ہے لیکن نیت صاف ہو تو بندہ پہنچ جاتا ہے. باقی یہ ہے کہ بہت زبردست جگہ ہے. موسم بھی کافی اچھا ہے آج اور آپ لوگ آئیں فیملیز کے ساتھ آئیں ماشاءاللہ دعائیں قبول ہوتی ہیں یہاں پہ. ہم لوگ بھی تیسری دفعہ آ رہے ہیں ہماری تیسری منت ہے انشاءاللہ یہ بھی قبول ہوگی. خودی کو کر بلند اتنا کہ ہر تقدیر سے پہلے خودی کو کر بلند اتنا کہ ہر تقدیر سے پہلے خدا بندے سے خود پوچھے بتا تیری رضا کیا ہے. جی آج ہم ایسے ہی ایک ہستی کے درگاہ میں آئے ان کی چراگاہ پہ آئے کہ جو حضرت علامہ اقبال کے جو شعر ہے اس شعر کا وہ مصداق ہے. یعنی جب انہوں نے اپنی خودی کو بلند کیا تو خدا نے ان کو یہ توفیق دی اور خدا نے ان کو بہت سی عنایات دی کہ جس طرح سے اقبال نے فرمایا کہ خودی کو کر بلند اتنا کہ ہر تقدیر سے پہلے خدا بندے سے خود پوچھے بتا تیری رضا کیا ہے. جب بندہ اپنے آپ کو خدا کے لیے اتنا مخلص کرے ٹھیک ہے وہ خدا کی اتنا عبادت کرے جب عرفان کے اعلیٰ درجے پہ پہنچے تو خدا خود بندے سے پوچھ رہے کہ تیری رضا کیا ہے اے میرے بندے تو کیا چاہتے ہیں. تو حضرت بری سرکار انہی بندوں میں سے اللہ کے برگزیدہ اور اللہ کے سچے اور اللہ کے نیک بندوں میں سے ایک تھے تو جن کی وجہ سے خدا نے ان کو آج اتنی یہ عزت و مقام عطا کیا ہے کہ پورے دنیا سے اور پورے پاکستان سے لوگ یہاں پر عقیدت مند لوگ یہاں پر آتے ہیں اور ان کے جو خیالات ہیں ان کے جو اظہار خیال ہم نے جو معلوم کیا وہ کہتے ہیں کہ جو بھی یہاں پر آ کے وہ دعا کرتے ہیں تو بری سرکار کے واسطے اللہ تعالیٰ ان کی دعاؤں کو قبول کرتے ہیں. پڑھنا قصیدہ مہک دے ولی دا پڑھنا قصیدہ